जय भोलेनाथ। मेरे प्यारे श्रोतागण के विश्व शक्ति फिल्म्स में स्वागत बा। सावन के महीना आ रहल बा और जोरों शोर से भोले बाबा के गीत बजल शुरू हो गईल बा। और जब बोलबम के बात हो रहल बा, प्रमोद प्रेमी जी के याद आ जाला। उनकर गाना सुनकर लागेला जैसे हमनी सबके भोले बाबा के पास ही बानी और दिल भी खुश हो जाला। प्रमोद प्रेमी जी के बोलबम गाना सुन के लागता कि इस साल भी प्रमोद प्रेमी जी ने बोलबम के गाना के झड़ी लगा दी है। अभी तक 2 बोलबम के गाना आ चुकल बा, तो हम आज एक और बोलबम के गाना के बारे में बतावे जा रहल बानी जा, जेकरा के सुन के रउआ सबके भोले बाप के भक्त में लीन हो जाए। ई बोलबम के बोल बा, शिव जी के आगे निहुरे लगली। ई गाना के गईले बाड़े भोलेनाथ के भक्त, आप सबका चहेता और प्यारा गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी यादव जी ने। ये गीत के लिखले बाड़े कृष्णा बेदर्दी जी ने और संगीत से सजैले बाड़े आर्या शर्मा जी ने। और ये रिकॉर्डिंग भइल बा यादव कुल स्टूडियो आरा में। तब हम रउआ सबके बता दी, कल सुबह वेब म्यूजिक पे ये गाना रिलीज होई। हमार वीडियो कैसन लागल? अगर अच्छा लागल तो लाइक कमेंट करल भुलाइम जना। तो सब चैनल पर नया बन जाए तो चैनल के सब्सक्राइब कर लीजा। तब तक खातिर मिलत अगला वीडियो में। जय भोलेनाथ।